ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग रामेश्वरी बघेल के जय जोहार। अब आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री मितान योजना के तहत अब लोगन मन ला घर बइठे मिलही पैन कार्ड बनवाए के सुविधा। समाज ला एकता के संदेश देवइया बाबा गुरु घासीदास के आज जयंती हे। ये मउका म करे जात हे प्रदेश भर म आने-आने कार्यक्रम। मुख्यमंत्री भूपेश बघेल कई कार्यक्रम म होइन शामिल, देइन करोड़ों रुपया के सौगात। अउ शिलांग म राष्ट्रीय स्तर के प्रश्नोत्तरी प्रतियोगिता के होइस आयोजन। प्रतियोगिता म एम्स रायपुर के डॉक्टर मन जीतिन तीन ठन पुरस्कार। अउ अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री मितान योजना के तहत अब लोगन मन ला घर बइठे पैन कार्ड बनवाए के सुविधा मिलही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह सरकार के 4 साल पूरे के मउका म ये घोषणा करिन हे। बता दन कि पैन कार्ड बनवाए बर मितान मन ला घर बुला के अर्जी दे बर परही। एखर बर टोल फ्री नंबर 14545 घलो जारी करे गे हे। ये नंबर म फोन करके कोनो घलो नागरिक पैन कार्ड बनवाए बर जानकारी ले सकत हें। बता दन कि छत्तीसगढ़ के 14 नगर निगम म फिलहाल मुख्यमंत्री मितान योजना के लाभ नागरिक मन ला मिलत हे। समाज ला एकता, भाईचारा अउ समरसता के संदेश देवइया बाबा गुरु घासीदास के आज जयंती हे। ये मउका म प्रदेश भर म आने-आने कार्यक्रम के आयोजन करे जावत हे। मुख्यमंत्री ह अपन निवास कार्यालय म गुरु घासीदास के छायाचित्र ऊपर फूलमाला चढ़ा के नमन करिन अउ प्रदेश की खुशहाली के कामना करिन हे। उहें, विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत ह घलो विधानसभा परिसर म बाबा गुरु घासीदास के तैलचित्र म फूलमाला चढ़ा के ओमन ला सुरता करिन अउ अपन संदेश म किहिन कि गुरु घासीदास के जीवन दर्शन अउ विचार मूल्य ह जम्मो मनखे बर कल्याणकारी हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रायपुर के आदर्श शासकीय पोस्ट मैट्रिक अनुसूचित जाति बालक छात्रावास म आयोजित सम्मान अउ आभार कार्यक्रम म शामिल होइन। ये मउका म ओमन सब्बो संभाग मुख्यालय म अनुसूचित जाति अउ पिछड़ा वर्ग के लइका मन बर छात्रावास अउ अलग से प्रयास विद्यालय खोले के घोषणा करिन हे। उहें, पोस्ट मैट्रिक बालक छात्रावास म ई-लाइब्रेरी बनाए के घलो घोषणा करिन। ये मउका म नगरीय प्रशासन मंत्री डॉक्टर शिवकुमार डहरिया, संसदीय सचिव चंद्रदेव राय, महापौर एजाज ढेबर अउ रायपुर नगर निगम के सभापति प्रमोद दुबे शामिल होइन। उहें, मुख्यमंत्री ह मुंगेली के लालपुर गांव म आयोजित घासीदास जयंती कार्यक्रम म घलो शामिल होइन। ये मउका म ओमन विकास के कई कारज बर 1 करोड़ रुपया देय के घोषणा करिन हे। एती कैबिनेट मंत्री मोहम्मद अकबर ह घलो कबीरधाम जिला के तारो अउ बंदौरा गांव म बाबा घासीदास जयंती समारोह म शामिल होइन। एखर बाद ओमन ह पोस्ट मैट्रिक आदिवासी बालक छात्रावास म आयोजित शहीद वीर नारायण सिंह बलिदान दिवस कार्यक्रम म घलो शामिल होइन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह मुख्य सचिव ल शैक्षणिक संस्थान समेत आने-आने सरकारी भवन मन के मरम्मत अउ रखरखाव के कार्ययोजना तैयार करके अवइया कैबिनेट के बैठका म प्रस्तुत करे बर किहिन हे। मुख्यमंत्री ह किहिन कि शाला भवन, आश्रम अउ छात्रावास मन के मरम्मत बर पहिली ध्यान नइ दे के सेती पढ़ई-लिखई करे म लइका मन ल परेशानी होवत रिहिस हे। एखर सेती अवइया शैक्षणिक सत्र ले पहिली जर्जर भवन मन के मरम्मत अउ रखरखाव जरूरी हे। उहें, प्रदेश म मुख्यमंत्री वृक्ष संपदा योजना शुरू करे गे हे। योजना के उद्देश्य निजी भूमि म वृक्षारोपण ल प्रोत्साहन दे के लकड़ी आधारित उद्योग ल बढ़ावा देना हे। एखर ले लोगन मन ल रोजगार मिल सकही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह वृक्ष संपदा योजना के प्रस्ताव तैयार करके कैबिनेट के बैठका म प्रस्तुत करे बर किहिन हे। भारतीय जनता पार्टी के रायपुर शहर इकाई ह कांग्रेस सरकार के 4 साल पूरे के मउका म घड़ी चौक तीर पोस्टर प्रदर्शनी लगाए हे, जेमा कांग्रेस सरकार डहर ले करे गे 36 ठिन वादा के कटआउट के पोस्टर लगाए हे। ये प्रदर्शनी म पूर्व नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक ह शामिल होइन अउ ओमन राज्य सरकार ऊपर वादा खिलाफी के आरोप लगाइन हे। कार्यक्रम म पूर्व मंत्री राजेश मूणत समेत भाजपा के कतकोन कार्यकर्ता शामिल होइन। उहें, दुरूग जिला के रिसाली म घलो भाजपा कार्यकर्ता मन ह विधानसभा स्तरीय सम्मेलन के आयोजन करिन। एमा पूर्व मंत्री अजय चंद्राकर शामिल होइन। ये मउका म श्री चंद्राकर ह किहिन कि प्रदेश म युवा मन ल रोजगार नइ मिलिस अउ आपराधिक घटना सरलग बाढ़त हे। उहें, लोगन मन ल प्रधानमंत्री आवास योजना के लाभ घलो नइ मिलत हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़थन बांचे समाचार कोति। अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थान एम्स रायपुर के डॉक्टर मन शिलांग म आयोजित राष्ट्रीय स्तर के प्रश्नोत्तरी प्रतियोगिता म तीन ठन पुरस्कार जीते हें। विभागाध्यक्ष प्रोफेसर नंदकिशोर अग्रवाल के निर्देशन म जूनियर रेजिडेंट्स के टीम ह भाग ले रिहिस। प्रतियोगिता म डॉक्टर अभिमन्यु प्रभु ल स्वर्ण पदक, डॉक्टर धनज श्री गणेश ल कांस्य पदक अउ डॉक्टर नंदीश्वरा डीके ल पांचवां स्थान म सांत्वना पुरस्कार मिलिस हे। एम्स रायपुर के निदेशक डॉक्टर नितिन एम नागरकर ह प्रशंसा करत ये टीम ल बधाई दीन हे। राज्य के आने-आने जिला के नगर निगम, नगर पालिका, नगर पंचायत अउ त्रिस्तरीय पंचायत संस्था मन म खाली पद के पूर्ति बर होवइया उपचुनाव के तहत ये बेरा नामांकन पत्र दाखिल करे के प्रक्रिया चलत हे। नामांकन जमा करे के आखिरी तारीख 23 दिसंबर हे। उहें, नामांकन पत्र के जांच 24 दिसंबर ले करे जाही। उम्मीदवार 26 दिसंबर तक अपन नाम वापस ले सकही अउ इही दिन चुनाव चिन्ह के आवंटन करे जाही। त्रिस्तरीय पंचायत चुनाव अउ निकाय चुनाव के तहत मतदान 9 जनवरी के होही। मतदान मतपत्र ले कराए जाही। बता दन कि राज्य म एक जिला पंचायत सदस्य, 10 जनपद पंचायत सदस्य, 127 सरपंच अउ 597 पंच के संग कुल 735 खाली पद बर उपचुनाव कराए जाही। उहें, प्रदेश के 12 जिला के 14 नगरीय निकाय म 15 पार्षद बर घलो उपचुनाव होही। अउ अब थोरकुन समाचार सार म। जांजगीर चांपा जिला के तिलई गांव म दू पक्ष के बीच जम के मारपीट होइस। घटना म 11 झिन मनखे घायल हो गिन हे। पुलिस ह मामला दर्ज करके घटना के जांच शुरू कर दे हे। जांजगीर चांपा जिला के ही देवरी मोड़ के तीर अज्ञात गाड़ी के चपेट म आए ले मोटरसाइकिल सवार एक झन युवक के तुरते मउत होगे। रायपुर के गुढ़ियारी इलाका म बीते 16 दिसंबर के शोभा यात्रा के बेरा चाकूबाजी के घटना म एक युवक के हत्या के मामला म पुलिस ह दू नाबालिग समेत छह झन ल गिरफ्तार कर लिस। जांजगीर चांपा जिला के जावलपुर गांव म जर्जर स्कूल भवन ल टोरे के बेरा मलबा म दू झन मनखे दब गे रिहिन। ओमन ल गंभीर हालत म दूनों झन ल बिलासपुर अस्पताल म भर्ती कराए गे हे। अउ रायपुर रेलवे स्टेशन म लोको पायलट के संग मारपीट अउ लूट करइया तीन झिन आरोपी मन ल पुलिस ह गिरफ्तार कर लिस। आरोपी मन ले मोबाइल अउ नगद रकम घलो जब्त करिस हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री मितान योजना के तहत अब लोगन मन ल घर बइठे मिलही पैन कार्ड बनवाए के सुविधा। समाज ल एकता के संदेश देवइया बाबा गुरु घासीदास के आज जयंती हे। ये मउका म करे जावत हे प्रदेश भर म आने-आने कार्यक्रम। मुख्यमंत्री भूपेश बघेल कई कार्यक्रम म होइन शामिल, देइन करोड़ों रुपया के सौगात। अउ शिलांग म राष्ट्रीय स्तर के प्रश्नोत्तरी प्रतियोगिता के होइस आयोजन। प्रतियोगिता म एम्स रायपुर के डॉक्टर मन जीतिन तीन ठन पुरस्कार। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।